হেল্ল' এভৰিৱান, হেপ্পী দুৰ্গা পূজা গাইজ। কি খবৰ আপোনালোকৰ? আশা কৰিছোঁ সকলোৱে ভালেই আছে। ময়ো ভালেই আছোঁ। मा खबर लोगोफोर? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं। आंबो मोजाङै दङ। मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो नायलांदो थौदो बिदिब्ला এটা নতুন ভিডিঅ' লৈ আনিছোঁ। ব্লগ চাই থাকিব মোৰ লগত। হেপ্পী দুৰ্গা পূজা লাগে। এইয়া আমাৰ ল'ৰাটো কাম কৰিছে দেই, ফুলবাৰী চাফা কৰিছে। স্কুল নাই, দুৰ্গা পূজা বন্ধ পাইছে। खामानि मावदों आरो ना नै जोंना उन्दैया फुलबारि साफा खालामदों, स्कुल गैया नालाय। শাক বাচিছোঁ, মচুন্দৈ साफा কৰিছোঁ। नै মচুন্দৈ বাচিनो नागिरदों। মচুন্দৈ साफा কৰিব লৈছোঁ। ভাতত দি পিনি কাম চাই থাকিব। কিহৰ লগত দিব মচুন্দৰী? কচু, টমেটো। আপোনালোকৰ খায় না নাখায় কমেণ্ট কৰি জনাব। नोंथांमोना जाना जाया मसुन्दै कमेन्ट खालामहर। पिटिका करि खाम भातत দি পিনি। হৈ গ'ল मसुन्दै बासा। माइसुन्द्रि बासिखांबाय आरोना नै। बरटेङा इमान লাগিছে, एकदम दाल साल हावली গৈছে। नारें जारा थाइसे गारदों आरो ना, जि माबाया गाहायाव गोग्लैलायबाय। আইতা গৰুক খুৱাব নেকি? কলপাত কাটিছোঁ। কলপাত थालिर কিয় बिलाइ दानदों কাটিছে आरो খুৰী? ना। কচুতৰি, মচুন্দৈ। বিলাহী এটা দিছোঁ। ভাতত দি পিনি পিটিকা খালে ভাল লাগে খাই। खाय চাবচোন আপোনালোকৰ। मेनानै जाबा गोथाव जायो ना, जानाय नायलाय नोंथांमोनहा। বিলাহী দিছোঁ, মচুন্দৈ, কচুথুৰি দুটামান, নিমখ, জলকীয়া, লচুন, আদা লগতে দি দিছোঁ। অকণমান মিঠাতেলো ঢালিম। জুইত পাতত দি পিনি খাম। ধুনীয়াকৈ পিটিকা কৰি খাই চাব আপোনালোকৰ। জলকীয়া দিলোঁ, লচুন আদা থেতেলাই দিলোঁ অলপমান, মিঠাতেল অকণমান ঢালিম। सामब्राम गुफुर देना होबाय आरो ना, ओमफ्राय बानलु होबाय, बिलाहि एथा, टमेट' आरो थास' थुरि, ओमफ्राय माइसुन्द्रि, मिठातेल अलपमान ढालिलु, थाव गोथां एसे होबाय आरो ना, ओमफ्राय दा बोनसै आरो ना। এয়া ধুনীয়াকৈ বান্ধিলোঁ।
मोजाङै खानानै लाबाय आरो ना। एया जुइ जलायफैनाय थावात बहाय दिलुं थावायाव होबाय आरो ना अर सावनानै। एया हय गल मो भातत दिया मुसुन्दै थालिर बिलाइयाव मेनाय मुसुन्दैया मोनबाय आरो ना रेडि जाबाय। एया धुनियाके हिजि गल इमान धुनिया खुसबु आइसे बिराद मोजां गन्ध फैबाय आरो ना मोदोमबाय। ओमफ्राय दा सिफ्लेनोसै आरो मोजांनो धुनियाके पिटिका करि मिथिया তাৰপিছত ভাত লগত একাহি মাৰি দিম। एया धुनियाके पिटिका करिलुं मोजाङै पिटिका खालामबाय आरो ना। ভাত বাঢ়িলোঁ মূলা ভাজি মচুন্দৈ পিটিকা পটল ফ্ৰাই দাইল বইল খাম এতিয়া।